है जी मेरा सादा ते सिंपल जिहा विलेज यानी कि गाँव यानी कि पिंड। भाई भावां सिंपल आ भावां सादा वा लेकिन जो सकून इत्थे लभदा ना आए हाय हाय किते भी नहीं। मैं कहना किते भी नहीं। शहरां दे विच ची पां टी टू बंदे दा सिर दुखण लग जांदा। इत्थे सिर्फ सकून आ सकून। सोहना ना माशाअल्लाह। कमेंट दे विच दसना। यार ने खोलिया प्यार दा बूहा।